बिलासपुर के मस्तूरी विधानसभा म गांव-गांव म कांग्रेस प्रत्याशी अउ छत्तीसगढ़ी फिल्म अउ एल्बम के जाने-माने सिंगर दिलीप लहरिया के जरिए जनसंपर्क के काम जोर-शोर ले होवत हवे। देखव हमर खास रिपोर्ट। मस्तूरी विधानसभा क्षेत्र ले कांग्रेस प्रत्याशी दिलीप लहरिया ह एक घांव फेर अपन प्रचार अभियान ला तेज कर दे हवय। बताय गे हे कि कांग्रेस प्रत्याशी ह अपन विधानसभा क्षेत्र के गंवई गांव म जाके, लोगन के घर-घर म जाके संपर्क करत हें अउ उनखर से कांग्रेस के पक्ष में वोट डाले के मांग करत हें। दिलीप लहरिया ह पाछू दिन म देवरी खुर्द क्षेत्र में जनसंपर्क करिन। एखर बाद दोहनी गांव म पहुंच के घलो कांग्रेस के पक्ष में वोट डाले के अपील लोगन मन से करिन। संपर्क देवरी खुर्द, दोमहानी, महमंद, ढेका, मानिकपुर, धूमा, यहाँ होना है आज का। तो उसमें हम देवरी खुर्द से प्रारंभ कर देवरी से दोमहानी पहुँचे हैं और निश्चित तौर पर लोगों में उत्साह है। आप सभी देख रहे हैं कि हमारे पास मुद्दा इतने अच्छे हैं, जो हमारे माननीय भूपेश बघेल साहब जी ने जो अच्छी योजना लाकर आज देश में छत्तीसगढ़ का नाम को गौरवान्वित किए हैं। ये ऐतिहासिक पहल है, कदम है। इसी क्रम में हम लोग जब बात कर रहे हैं हमारे किसान भाइयों से, तो सभी उत्साहित हैं कि पंजा में बटन दबाएंगे और कांग्रेस की सरकार दोबारा छत्तीसगढ़ में बनाएंगे। ए मौका म मस्तूरी विधानसभा क्षेत्र के ब्लॉक कमेटी के अध्यक्ष नागेंद्र राय के कहना हे कि दिलीप लहरिया के पक्ष में अच्छा लहर चलत हे अउ एक घांव फेर उनखर जीत के पूरा संभावना हे। कांग्रेस के लिए जो कट्टर बीजेपी के लोग थे, उनको ऐसा लगा कि नहीं, अब जो कांग्रेस है किसानों के लिए, आम लोगों के लिए सोच रही है, डीजे बंद करा। हम लोगों को कांग्रेस में आना चाहिए। और दिलीप लहरिया जो पहले विधायक रह चुके हैं यहाँ पे, और गोपाल जी जो हमारे मुख्यमंत्री हैं, भूपेश बघेल जी, उनकी नीतियों से प्रभावित होकर आज बहुत सारे कांग्रेसी जो है, जो समझाने बुझाने से बीजेपी को अपनी पार्टी में लाया और करीब करीब 100 से 150 बीजेपी के, आरएसएस के लोग हमारी पार्टी में आ रहे हैं। नागेंद्र राय ह यहू बताइन कि स्थानीय क्षेत्र में दिलीप लहरिया के अच्छा छवि होए के कारण 100 ले जादा भाजपा के कार्यकर्ता मन पाछू दिन म दिलीप लहरिया के सामने में कांग्रेस पार्टी म प्रवेश घलो करिन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।